नमस्ते प्रणाम हमल कार्य सभी को के गोड़ छुके गोड़ लगा तनी वो लोग के बीच में आगे बनी एगो छोटा सा कजरी लेके कोशिश करत तनी और वो लोग सुनी जा जिसन लागे उसन कमेंट में जरूर बताइब जा। एगो छोटा सा प्रयास कर वो लोग सुनी जा। कि रउआ बिना के बुझी बिरहिन के अब तर दियाए राजा जी। कि रउआ बिना के बुझी बिरहिन के अब तर दियाए राजा जी। जहिया से गैला परदेसवा भैले पगली जैसन भेसवा हो भैले पगली जैसन भेसवा। जहिया से गैला परदेसवा भैले पगली ऐसन भेसवा हो भैले पगली ऐसन भेसवा। कल पे करुण करे जे कैला तू हो सदिया राजा जी। कि रउआ बिना के बुझी बिरहिन के अब तर दिया राजा जी। कि रउआ बिना के बुझी बिरहिन के अब तर दिया राजा जी। सपना सजवनी हम हजार करी के कराला सिंगार हो करी के कराला सिंगार। तर से पाव महावर हथवा के में हदिया राजा जी। कि तर से पाव महावर हथवा में हदिया राजा जी। रउआ बिना के बुझी बिरहिन के अब दर दिया राजा जी। नमस्ते प्रणाम एगो छोटा सा प्रयास रहा जैसन लागल हो वैसन कमेंट में बताएं जा। और बाकी अपन प्यार दुलार ऐसे बनौले रखी जा। बहुत ज्यादा वो लोग के प्यार दुलार मिला था और कोशिश बाकी एक रोज से भी ज्यादा वो लोग हमारे प्यार दुलार दिहब जा। तो बहुत अच्छा लगेला वो लोग के प्यार दुलार मिलेला था। और हाँ कमेंट करल मत भूलब जा कैसे कि हम कमेंट पढ़ी ना। और बाकी अपन प्यार दुलार से बनाए रखी जा और जहाँ रही जा वो लोग खुश रही जा और कोनो गलती हुई तो हमरे के माफ करब जा।